पूरा दुनिया महामारी से जूझ रहल बा। वैसन का स्थिति में हमरा बिहार में जे सेवा कर रहल बा, जे धर्म कर रहल बा, ओकरा के जेल में डाल रहल जाता। हम गायक विकास भोजपुरिया और साथे साथे पूरा बिहार के जनता जल्द से जल्द पप्पू यादव जी के रिहाई के मांग कर रहल बा। ए भैया लागता कि केहू के अब केहू ना बचाई हो, लागता कि केहू के अब केहू ना बचाई हो। सेवा धर्म करे वाला, निमन काम करे वाला जेल जाता भाई हो। लागता कि केहू के अब केहू ना बचाई हो, लागता कि केहू के अब केहू ना बचाई हो। स्नेही रिकॉर्डिंग स्टूडियो शिवा। लागता कि बढ़िया लोग के कहीं ना गुजारा बा, ओकरे के सतावल जाता जे न्याय खातिर खड़ा बा, ओकरे के सतावल जाता जे न्याय खातिर खड़ा। हाँ लागता कि बढ़िया लोग के कहीं ना गुजारा बा, ओकरे के सतावल जाता जे न्याय खातिर खड़ा बा। अपना बिहार के भैया, अपना बिहार के भैया हाल का सुनाई हो। लागता कि केहू के अब केहू ना बचाई हो, लागता कि केहू के अब केहू ना बचाई हो। अपना हो कुर्सी के आगे कुछो ना बुझात बा, खेत खाए गदहा देखा जोलहा पिटात बा, खेत खाए गदहा देखा जोलहा पिटात हो। अपना हो कुर्सी के आगे कुछो ना बुझात बा, खेत खाए गदहा देखा जोलहा पिटात बा। मांगेला बिहार पप्पू, मांगेला बिहार पप्पू यादव के रिहाई हो। लागता कि केहू के अब केहू ना बचाई हो, लागता कि केहू के अब केहू ना बचाई हो।